हाँ बोला ना। का जी अब की बार भी रहुआ के घरे नहीं खे आइब का? आइब हो आइब। कब आइब? माई धामे जाए के बा, ख्याल नहीं खे? हाँ हाँ ख्याल बानो। अगली साल तो यह कहले रहनी हो आइब आइब, लेकिन ना आईनी। नहीं ऐसो जरूर आइब। सुनी हमारे को बात सुनी। सुनावा। एहो सैया एहो साल नहीं आइब का हो, लागत कि माई धामे ना जाइब का हो। सुना तानी ना? हाँ हाँ सुना तानी। एहो सैया एहो साल नहीं आइब का हो, लागत कि माई धामे नाही जाइब का हो। काहे घबरालू गाड़ी धरतानी हो रानी, काहे घबरालू गाड़ी धरतानी हो रानी, नौमी में आवतानी हो ए हो रानी, नौमी में आवतानी हो। एगो बात कही, हाँ बोला ना। रउआ पे हमरा विश्वास नहीं खे। अरे बा हो काहे ना रही। सुनी। सुनावा। करी विश्वास कैसे बतिया तोहार हो, इहे बात कैले रहला राजा पिछला बार हो। सुना तानी ना? सोना झूठ रही साफे साफे कही, असो के साथ रानी तोहरे संगे रही। अच्छा विश्वास बा ना? सोना झूठ रही साफे साफे कही, असो के साथ रानी तोहरे संगे रही। व्हाट्सएप पे टिकट पे धावतानी हो रानी, नौमी में आवतानी हो ए हो रानी, नौमी में आवतानी हो। हाँ अब ठीक बा, अब हमरा के विश्वास हो गइल बा कि रउआ आवतानी। हाँ हाँ बाकी को बात सुनी। बोला ना कौन बात बा। जवन कहले रहनी याद बा ना? सब याद बा सब याद बा। सुनी। सुनावा। जवन जवन कहले रहनी जानी भूल जई हा, बाबुआ के ओही जा से कपड़ा ले आई हा।
अरे पागल, जब टिकट कटा गइल बा त वही पड़ी ना। पर साल भी तो यही तरह कहले रहनी कि टिकट कटा गइल बा, लेकिन अइनी ना। अरे वो तो जरूरी काम रहे, एकरा वजह से रुक गल रहनी। सुनी, बोला। सबके सजान देखा आई गइल घरे, इहे सोच सोच के